देख भाई, होली सिर्फ गुलाल, पिचकारी और चूड़ी नहीं होय, ओकर बर पौवा भी चाहिए। पौवा लाए हस होली बर कि भूल गे ओला भी? पौवा लाना हे कि नहीं तोला? चुप बे साले, नहीं तो खाली पौवा पौवा बोलत रही। पैसा राखे हस बे? कांदा ल लानो। अरे भाई, कम से कम महुआ के तो जुगाड़ कर लेते ते हा। नहीं, नहीं, नहीं भाई, नहीं हो सकी, फूटी कौड़ी नहीं है। अरे बेटा हो, होली बर पौवा के जुगाड़ हो गए रे, जल्दी आवव। तुम दोनों में से चूड़ी रंग घोले ल कोन लाथे? मोला तो बिल्कुल ही नहीं आए, एला बहुत अच्छा तरह से आथे, गुड़ गोबर करके राइट कर देथे पूरा। अबे सुन तो। हाँ, काय बता ना। तोला कहीं नहीं आए? अरे हाँ, मोला नहीं आए बिल्कुल। तो पहले ते सीखबे देख बेटा, है ना, गुड़ गोबर। देसी के जुगाड़ हो गए रे बेटा, जल्दी आ देसी के। पानी वाला ला देथा साले हो तुमन मन, पानी वाला ला नहीं पियो मैं, नहीं पियो, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, पीना च नहीं है मोला। नहीं बस तो कांदा ल खा, ते खा बड़े वाला ला, जा साले जा, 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 दी तोला, पूरा पानी वाला है साले, जा पियत रहे साले आराम कर, जा, जा, जा। अबे ते जानत हस, काली साले पूरा अंग्रेजी के उतारे हे घर में पूरा। ये दाई, जा, जा, अब काम कर। आधा मसाला है अउ पौवा है अउ चखना में कुरकुरे है, कुरकुरे। आधा पौवा, मसाला, सोडा, काय काय के है, अउ ये काय के है चखना में? चखना में काय के है? एक बार बता तो, मैं भुला गया उन्हें फिर से। तो कुकुर रे, कुकुर रे, कुरकुरे, कुरकुरे, कुरकुरे। चखना ल काय करना कही रहा साले, कांदा खा। मैं तो जाके पीहूँ मनमाने अब साले, हे भगवान, गलत समझ रहे हो। अब कुछ नहीं हो सके बे। हई, काय कहेगा? एक बार मना कर, एक बार दोबारा नहीं मिले बेटा यहाँ। अरे भाई, दिन भर काम करे तो मैं यार, जाके पी वो आराम को रहा। आई बता। देख, शीशी में से खतम हो जाही ना, तो एक एक बूंद बाँची, तेला डाल डाल के तोर बर एक गिलास के बना दूँ। जा काम करबे, आई। ले ना काका, तोर बर डाल दे देना। तो कुछ बा, साले हरामखोर, मोरे साले गिलास में डाल के रखे। जा भाग बे, एक गिलास मोला खुद मिलत हे, हरामखोर। मोकर रंग है, गुलाल है, पिचकारी है, सब कुछ है मोर पास। का है तोर पास बे? का है बता मोला। मोर पास पौवा है भाई, पौवा। ले भोसड़ी के बेटे, ओ बेटे मौज कर दी। तो संगवारी हो, अगर वीडियो पसंद आए तो वीडियो ला लाइक करो, शेयर करो हर जगह, और हमर चैनल में तुमन नया हो तो सब्सक्राइब करके रखे रहो चैनल ला, और बगल के बेल आइकन भी ऑन कर लो, ताकि जब भी वीडियो मैं अपलोड करूँ मिल जाए आपके नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुँचे, ताकि हमर वीडियो के तो आप मन ना लुत्फ उठा सको। और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलो, दबा के शेयर करो। ये कोई तरीका है भीख मांगने का? अच्छा से दबाओ, ताकि बेल आइकन भी दबना चाहिए। और होली के आप मन ला बहुत बहुत गाढ़ा वाढ़ा ढेर सारा शुभकामनाएं और बहुत बहुत मया। तो आशीर्वाद बनाए रखो, अगला वीडियो के लिए इंतजार करते रहो।